कराची में सिंध प्रोग्रेसिव कमेटी जे सॾ ते सिंध जे बेटनि ते वफ़ाक़ी वालार ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। कराची प्रेस क्लब अॻियां कयल एहतिजाज में अवामी जमहूरी पार्टी, अवामी वर्कर्स पार्टी, जीए सिंध महाज़, कम्युनिस्ट पार्टी, सिंधी औरत तंज़ीम ऐं कराची इंडिजीनियस कमेटीअ जे अॻुवाणनि शिरकत कई। उन मौक़े ते कामरेड विष्णुमल, इमदाद चाचड़, शफ़ी मोहम्मद शेख, हरीफ चांडियो, गुल हसन कलमती ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त वफ़ाक़ी हुकूमत गैर कानूनी सदारती आर्डिनेंस आणे डिंगी ऐं भंडार ॿेट ते कब्ज़े करण जी कोशिश कई आहे। हुननि चयो त वफ़ाक़ी हुकूमत असेंबलियुनि जे हूंदे गैर कानूनी आर्डिनेंस आंदो आहे जेको आइन सां टकराओ ऐं सिंध जे हदुनि सां हथ चुरांद आहे। हुननि चयो त सिंध जी अवाम पंहिंजो सिर कुर्बान कंदो पर सिंध जी ज़मीन जो 1 इंच बि कब्ज़ो करण न ॾींदो। एहतिजाज कंदड़नि मुतालबो कयो त गैर आइनी आर्डिनेंस वापसि वठी ॿेटनि तां कब्ज़ो ख़तमु कयो वञे, ॿी सूरत में भरपूर तहरीक हलाई वेंदी। एहतिजाज सिंध प्रोग्रेसिव कमेटी तरफ़ां जेको पंजनि पार्टियुनि जो अलायंस आहे, अवामी जमहूरी पार्टी उन जो हिसो आहे, अवामी जमहूरी पार्टी उन जी कन्वीनर आहे। असीं अवामी जमहूरी पार्टी तरफ़ां उन में शामिल थिया आहियूं। हीअ जेको वफ़ाक़ी गवर्नमेंट पाकिस्तान आइसलैंड डेवलपमेंट अथॉरिटी नाले में हिकु ऑर्डिनेंस जेके पास कयो आहे, उन ऑर्डिनेंस जे ख़िलाफ़ ही एहतिजाज। उहो ऑर्डिनेंस सिंध जे बेटनि ते कब्ज़े जो हिकिड़ो कारो कानून आहे। सिंध प्रोग्रेसिव कमेटी ऐं अवामी जमहूरी पार्टी उनखे रद्द करे थी। वारो जेको भेट वारो आहे पंहिंजी भेट खणे, ॾंदनि वारो वञी पंहिंजा ॾंद संभाले, असांजी जान छॾे। सिंध असांजी, वसीला असांजा, समूंड असांजो, ॿेट असांजा, ही पट असांजा। अभी कब्ज़ा गिर आयो, अवां जो इलाज बि असांखे अचे थो पर उहो पोइ कंदासीं। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।